तो हेलो नमस्ते प्रणाम तमाम भोजपुरी श्रोता समाज के। और फिर बड़ी मेहनत बा भैया, बहुत ज़्यादा। मैंने रोवा के बता दें, रोवा सबनी के काफ़ी मेहनत कर रहा बने कि रोवा सबनी के आशीर्वाद भरपूर मिले लागे हमके। तो निवेदन बा कि रोवा सबनी अब से जैसे प्यार दुलार सने बनौले बनी हमारा चैनल पे वैसे ही बना के राखी। और काफ़ी सुंदर गाना जा रहा बा, बहुत मस्त गाना जा रहा बा। हमरा उम्मीद बा कि रोवा सबनी के बहुत अच्छा लगी। पहले ऑडियो रिलीज कर रहा बानी, ओकरा बाद वीडियो रिलीज हुई, ठीक ना। तो ऑडियो के रिस्पॉन्स अच्छा से अच्छा आप लोग देव और बहुत ज़्यादा शेयर करब। तो हमारा उम्मीद बा कि रउआ सबनी के वीडियो बहुत जल्दी लेके आए हम, ठीक बा। तो रउआ सबनी हमारा चैनल के बहुत सारा प्यार आशीर्वाद दी। और जौना चैनल पे गाना जा रहा बा, हमार कोनो भी चैनल पे जा रहा बा, तो रउआ सबनी के लिंक हम जरूर भेज देतानी। तो निवेदन बा कि रउआ सबनी लिंक के माध्यम से गाना के सुनी और खूब सारा प्यार आशीर्वाद दी चैनल उनके। और अब की वाला गाना जो जा रहा बा रियल, एकदम रियल, हमार गारंटी बा। रउआ सबनी से एकदम बता देना चाहतनी कि गाना आपकी फाड़ू जा रहा बा। ना हो तो रउआ सबनी को कमेंट में लिख दे कि बोला भाई तू कहले रहो कि फाड़ू होई, लेकिन अभी फाड़ू ना भइल। तो रउआ सबनी एकदम तगड़ा दिमाग से एकदम इंतजार करी, बहुत धमाल वाला गीत जा रहा बिया जौना के रउआ सबनी प्यार आशीर्वाद खूब तरीका से देहब, ठीक बा। और ये छोटा मोटा रउआ सबनी के प्यार सने पावे खातिर अपना छोटा मोटा स्टूडियो बटे तो कार्य चल रहा बटे और काफ़ी एक मेहनत हो रहा बा। तो गाना बहुत झकास होके वाला भैया, तो एकदम गर्दा उड़ा के। हम दूसरा के बात नहीं कहत, पर्सनली रउआ सबनी के भोला रंगीलवा के बात कहते नहीं। तो ये भोला रंगीलवा रउआ सबनी गाना बहुत झकास लेके आ रहा बा। तो रउआ सबनी एकदम तैयार रही, चैनल के सब्सक्राइब कर ली, लाइक कर दी, कमेंट कर दी और एकदम तैयार रही। कमेंट नीचे लिखी कि के सुनने खातिर तैयार बाटे गाना। तो रउआ सबनी एकदम तैयार रही और गाना जैसे ही आवता वैसे आप सभी के प्लानिंग करके और गर्दा गुड़ा देवे के बा। गाना के नाम अभी शेयर नहीं कैले, एकदम जल्दी हम बता देवे गाना के नाम का बा, काल तक सुबह तक बता देव हम। चलिए नमस्ते प्रणाम, जय हो, जय भोजपुरिया।